सरना। हे चाला आयो। हे चाला आयो। हे चाला आयो। हे चाला आयो। हे सद्धर्मे। हे सद्धर्मे। एम इन्ना। एम इन्ना। रघुनाथपुर पद्दा नू। पद्दा नू। प्रार्थना सभा। प्रार्थना सभा। आयोजन। आयोजन। नंजकम। नंजकम। हुरमी। हुरमी। कोड़े कोड़े। कोड़े कोड़े। मंजा। मंजा। निंग्है। निंग्है। शक्तिन। शक्तिन। एम। एम। दव। दव। बअदम। बअदम। एमा गे। एमा गे। होरमम गे। होरमम गे। आशीर्वाद। आशीर्वाद। चिके। चिके। जितना भी। जितना भी। बरचका। बरचका। रअनर। रअनर। आर गे। आर गे। होरमर गे। होरमर गे। एड़पा नू। एड़पा नू। सुख शांति। सुख शांति। चिके। चिके। चाला आयो। चाला आयो। शांति चिके चाला आयो एमा। शांति चिके चाला आयो एमा। हे सद्धर्मे। हे सद्धर्मे। हे आदिशक्ति। हे आदिशक्ति। निंग्है। निंग्है। शक्ति नू। शक्ति नू। रओम। रओम। उज्जोम। उज्जोम। ओकोम। ओकोम। नालोम। नालोम। तोकोम। तोकोम। और। और। स्वर्ग लेखा। स्वर्ग लेखा। रओम। रओम। एमा। एमा। नीन। नीन। अपन। अपन। बड़ा मुन्नी लेखा। बड़ा मुन्नी लेखा। एकनर की। एकनर की। उइके। उइके। और। और। हुरमी। हुरमी। बेड़ा नू। बेड़ा नू। शांति चिके चाला आयो। शांति चिके चाला आयो। शांति चिके धरमी। शांति चिके धरमी। शांति चिके पुरखा। शांति चिके पुरखा। शांति चिके पुरखा। शांति चिके पुरखा। शांति। शांति। एड़पा नू। एड़पा नू। परिवार नू। परिवार नू। जितना भी। जितना भी। बरचका। बरचका। होरमर गे। होरमर गे। शांति। शांति। ई सभा नू। सभा नू। जितना भी तन से, मन से, पैसा से, कौड़ा से, जितना भी सहयोग, सहयोग, नंजा, नंजा, होरमर गे, होरमर गे, आशीर्वाद, आशीर्वाद, चिके, चिके, चाला आयो, चाला आयो, सद्धर्मेस, सद्धर्मेस, सद्धर्मेस। सद्धर्मेस। दगे अक्कुन धरतीन गोड़ लगो, तता सिरा सीता नमत कता ना। होरमर इजा। तुम लोग बाबू खड़ा होते, इधर आ जा, खड़ा हो जाओ, इधर आ जाओ। और सब आँख बंद कर लो, दोनों हाथ जोड़ लो, तन मन विचार भाव से हम लोग को जो सिरा सीता का अंतिम प्रार्थना है, उसमें हम लोग समर्पित भाव से हम लोग प्रार्थना करेंगे। हमनी कर पुरखर मने, पूर्वज मने हमनी कर प्रार्थना के सुनबे और स्वीकार करबे और आशीर्वाद देबे। जय सिरा सीता। जय सिरा सीता। सिरा सीता नाले नू भया बहिन राजा रे भया बहिन। गुचारो आगे कालो तुम्हारा मनो बेदने। ककड़ो गही लता गंगे लगी ठाड़ी नू चरहर भय। आसन नमय पुरखर राजा, नमय पुरखर राजा। गुचाहर एरा गे कालो तुम्हारा भैरो एरा गे कालो। आर गुसन भैरो मन धरम राजा, सदा धरम राजा। गुचाहरो एरा गे कालो तुम्हारा भैरो एरा गे कालो। आर हरो भैरो निसायम अइय्या मला ओनाला। हर हर भैरव धरम सिनाम डंडा कट्टा लागियर, डंडा कट्टा लागियर। सोझे सोझे धर्मेसिन सेवा नना लागिया, पूजा नना लागिया। गुचारो एरा गे कालो तो बराबरो बेदा गे कालो। सिरा सीता नाले नू भया बहिन राजा, भया बहिन राजा। गुचारो एरा गे कालो तो बराबरो बेदा गे कालो। गुचारो एरा गे कालो तो बराबरो बेदा गे कालो। गुचारो एरा गे कालो तो बराबरो बेदा गे कालो। जय सिरा सीता। जय सिरा सीता। धरती आयन गोड़ लगा और अपना अपना अड्डा नू इजके कालके, हाँ। दक्खिन तरा बई नना, दक्खिन तरा अक्कुन नम्है पुरखर पूर्वजर एका रूप नू, एका अड्डा नू, एका कोड़ा नू रअनर, अदिन गा नाम बल्लालदत, लेकिन चारो कोड़न ती नाम आरिन याद ननर की आशीर्वाद ननोत और बहुत। जय सिरा सीता। जय सिरा सीता। पूरब तरा बई नना। जय सत धर्मे। जय सत धर्मे। उत्तर तरा। जय चाला। जय चाला। पश्चिम तरा। जय आदिशक्ति। जय आदिशक्ति। दगे होरमर जमे जमा जय सरना। जय सरना, जय धर्मेस। अक्कुन एका नेका बेचना गुट्ठी रई, अदिन बेचता गुट्ठी, एन्ने कोई दिक्कत मल्ला। और दादासिन एन बओन कि थोड़ा सा एड़पा तरा होआय।